व्यंजन चाहे कोनो हो, जब भौजी मरी है छौका, स्वाद मिली जे चाहे रउआ छोड़ी नाई मौका। घर के तड़का, घर के तड़का। केला हमरा बचपन से बहुत पसंद है। ई केला खैला से शरीर में आयरन के भरपूर मात्रा होखेला और एक स्वाद भी लाजवाब होखेला। अब जीवन में स्वाद के बड़ा महत्व बा। उ स्वाद कोनो खाएला चीज से मिले चाहे मिले खुशी से। अभी केला देख ली, ई कोनो साधारण केला ना हो। ई केला जे एक बार चख लेवेला तो उ दुनिया के कोनो कोना में रहे ओकरा हाजीपुर के जरूर याद आ जाला। कभी आप तिलकुट खाए नहीं तो आपके गया के याद आ जाला, कभी आप खाजा खाए नहीं तो सिलाव के याद आ जाला, और कभी आप खुरमा चीखे नहीं तो आरा के याद आ जाला। यानी कि उस जगह से आपके नाता लग जाला, आपके रिश्ता हो जाला। और यही से रिश्ता के बाद स्वाद के साथ करे खातिर हम अजीत आनंद ये नया शो लेके आयल बनी, जौना में हम बिहार झारखंड के कोना कोने में जाएम और पारंपरिक व्यंजन से आप सबन के रूबरू कराएम। तो स्वागत बा आप सबन के घर के तड़का, रिश्ता के बाद स्वाद के साथ। घर के तड़का, घर के तड़का। पारंपरिक व्यंजन के तलाश में हम अजीत आनंद आज पहुंचल बनी हाजीपुर, जहाँ के केला ही सिर्फ प्रसिद्ध ना हो, एजी के पारंपरिक व्यंजन भी बहुत प्रसिद्ध और टेस्टी हटे। तो चलिए हमने के चल जाओ वो गृहिणी के घर के तरफ, जहाँ पे मिली स्वदगर व्यंजन। संगीता जी नमस्ते। नमस्ते। सब लोग से इंट्रोडक्शन तो संभव नहीं के जल्दी में, लेकिन जल्दी ऐसे बाकी हमारा गेम खिलाओ के बेचैनी बाटे। संगीता जी आप ही बताएं, ये आपकी कौन है? ये यहाँ के हमारे देवरानी बा। देवरानी वानी राउर। तो अभी जब गेम खिलाए तो देवरानी के साथ गेम हुई। हाँ। वाह, देवरानी जेठानी के बीच में होगा घमासान। यहाँ पे 1 मिनट के अंदर एक हाथ से जो सबसे ज्यादा केला छील दी है जे उनका मिले विजेता होके के उपहार। ठीक बा? ठीक बा। मधु जी और संगीता जी तैयार हैं? तैयार। संगीता जी की तरफ जे लोग खड़ा बा, आपके दूल्हा और दूल्हा के भाई, वो लोग सब आपके समर्थन में, और इनकी जितनी सखियां इनके समर्थन में सपोर्ट करेंगे। टाइम आप लोगों का शुरू होता है। दुल्हन के भाई। अच्छा, दुल्हन के भाई बड़े, अरे बाप, तो ये रिश्ता बड़ा भारी होला भाई। जीजा साला एक जगह, वाह क्या बात है। तो मधु जी और संगीता जी के लिए टाइम शुरू होता है 1 मिनट का। अब फास्ट, जल्दी जल्दी, एक हाथ से केला छीले के बाटे। देखा था नहीं के कितना, अरे वाह वाह क्या बात है। एक हाथ से केला छीले, और हम लोग समर्थन कर सकते हैं, तालियां बजा के इनका हौसला बढ़ा सकते हैं। ध्यान रखे अगर नोच के चोखा नहीं बना देवे। 10 के काउंट डाउन शुरू हुई। मधु जी के तरफ ढेर लोग बा, सब लोग हारे वाला बाटे। संगीता जी जीते वाला बनी, मधु जी जोर लगाई। 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, स्टॉप। अरे वाह क्या बात है, स्टॉप। मजा आ गया। काउंट करता हूँ। बाप रे, तो छील तटे हमरा तो डर लगे कि नहीं कि मुंह नहीं खराब हो जाए, नोच दिलो धके। तो हम ही नोच ले। रौरे जाते नहीं, कौन बात नहीं के। 2, 2, 4, 2, 6, 2, 8, 1, 9। तालियां मधु जी के लिए। 9 ना नीचे वाला ना काउंट होई। 2, 3, 2, 5, 3, 8, 2, 10। 1 केला आपका ज्यादा है, इनका 9 है, आपका 10 है। आप जीत गई संगीता जी, तालियां। संगीता जी के जीत पर आपके बधाई, और ये रहा उपहार। और दर्शक लोग, गिफ्ट भी हो गए, खेल भी हो गए, खूब आनंद आ गई। लेकिन अब आनंद और आई जब इनकर हाथ के जादू चली किचन में, और ओकरा खातिर इनकर देखें कि घर कैसन बाटे, कितना साफ सुथरा रखले बड़ी, किचन कितना सिस्टम में बा। चलना पड़ेगा आपके फ्लैट की तरफ। चली, चलें? हमार किचन तैयार बा। चल जाओ। अजीत जी आई हमार घर में, यह हमार छोट सा घर बा। बहुत खूबसूरत बाटे, बहुत अच्छा से आप सजोले बनी, सोफा के सेटिंग सब जे लगावल बाटे। एक चीज और आपके घर में देख रहल बनी, पुरखा पुरनिया के फोटो लागल बा। माता जी, हमारे सासू माँ और ससुर जी के वो फोटो बा। घर में जैसे एंटर करनी है तैसे देखनी है कि माता के मूर्ति और वो मंदिर लागल बा। एंट्री में भगवान के दर्शन हो जाए तो बहुत अच्छा बा ना। जब भी भगवान के दर्शन होखेला घर से निकलते वक्त या घर में कहीं से अइला के बाद, तो आपके अंदर एक आत्मविश्वास होखेला, और ये आत्मविश्वास लेके हम भी आयल बनी कि संगीता जी बहुत अच्छा खाना बनी है और हमरा के खियाई है। जरूर खियाएं। तो चलिए आपके अब हम देख रहे बनी कि किचन कितना साफ सुथरा बाटे
राउर किचन बहुत खूबसूरत बाटे। ई बर्तन जे एकदम शीशा का नहीं चमकता, अपने से धोए नहीं या कबू कबू अपने से धोए नहीं? कबू कबू अपने से धोए। कबू कबू, लेकिन बहुत अच्छा से रखले बने पूरा किचन। एक चीज और देख रहल बने आपके किचन में कि एक साइज के डिब्बा रखल बाटे और सब में कोनो में चीनी बा, नमक बा, मसाला बाटे। सब कुछ पारदर्शी दिखेला, जल्दी जल्दी बनावे में वर्किंग वाली ना, तो जल्दी जल्दी हो जाला काम। एक चीज और देखा तनी जौना के देख के हमरा लालच आ रहल बा। दर्शक लोग से हम बता दी कि सबसे ऊपर वाला जो रेक बाटे ऊपर रखल बा अचार और डिफरेंट टाइप के अचार। हम अपना आप के संभाल ना पाए, सीढ़ी लगाए मत आम के अचार बा, नींबू के अचार भी है। तो आपका किचन बहुत खूबसूरत है। किचने तो हमार बा, अकेला राज बा, अरे अपना वाह। हाथ के बाद बनाओ खियाओ। तो संगीता जी अब हम आपके घर के तड़का के किचन में ले चलतनी। उमे रुआ चल के खाना बनावे के पड़ी जरूर बनाए, और उमे अपना टैलेंट के दिखावे के बा। जरूर दिखाएं। देसी छौंका में संगीता जी आप पूरा सामग्री जुटा लेल बानी। और हाँ, आप जो कुछ भी बनाए वो तो हमरा पता बरले बाटे, हाँ। लेकिन हम आपसे पूछे भी कि का बनाओ तनी। दूध पुआ पारंपरिक शुरू के बाद बहुत पुरान बा दूध पुआ बनावे के, ये हमारे माई बनावत रहे। माई बनाओ तो ली। हाँ अरे वाह, तो यानी कि मायके से आप लेके ससुराल तक लेकर पहुंच गए। हाँ, एकरे के कहल जाला कि परंपरागत तरीका से जियल। और हई देख सकतनी दर्शक लोग वालो, ई का ह? ई कोनो स्टील के बर्तन ना ह, माटी के बर्तन। ई माटी के बर्तन हटे। ई माटी के बर्तन अपना हाजीपुर में मिलल भाई सन। हाजीपुर में ऐसन मिलेला छितार। अच्छा, हई वाला करना। एहू में बनेला। अच्छा, एहू में बनेला। हाँ। लेकिन हई कहाँ से रुआ लियल बनी? ये स्पेशल बेटा हमरा मंगा दिलन। अच्छा भाई, जेकरा जेकरा मीठ चीज खाए में बड़ा इंटरेस्ट रहेला, तनी मनी अपना दिल पे काबू रखिए भैया, काहे कि अभी बहुत अच्छा से संगीता जी बनावे जा रहल बनी। यहाँ के बहुगुणी प्रतिभा के धनी बनी, काहे कि यहाँ के तो ब्यूटिशियन वाला काम बाटे वो अलग बाटे, सोशल काम अलग बाटे, और किचन से रिलेटेड काम अलग बा। तो कौन कौन सामान लगी एकरा के बनावे में? चावल के आटा चाहिए, फिर दूध चाहिए, चीनी बा, ड्राई फ्रूट्स, अच्छा। और बाद में थोड़ा सा केसर। हमार माई हाँ। सरस्वती पूजा के दिन निश्चित बनावत रहे। अच्छा। हम सब इंतजार करत रहे, तो आपके दुल्हा श्री के पसंद आवे लेकिन? पसंद आवेला। चली तो दूध पुआ बनावे के प्रोसेस का बा, ऊपर चल जाओ। 2 आदमी के खातिर ये चावल के आटा बा। हाँ ठीक बा। ये हम डालने पानी। हाँ ठीक बा। बस बस पानी से घोल देबे बा। हाँ, घोल देवे के बा। बहुत सिंपल बटे तो। ऐसे ही चम्मच से भी घोड़ा जाए, जी। लेकिन हाथ से ये ला बताइनी है जी। कि अगर मैदा हम सब घोड़े ले ना, जी। तो मैदा घोड़े से चिपचिप हो जाला, गुठली हो जाला। अच्छा, ओके। सूजी ऐसन जी। बहुत अच्छा से मिक्स हो जाए, ये में कोई मेहनत नहीं है। जी। थोड़ा थोड़ा पानी डालें, ये घोल ऐसे रही इतना पतला। जी। अभी मिश्रण के जी। जो हम घोल के रखने रही, जी। अभी गर्म हो गई बतावा, अब हम डाल एक बार एकरा से एकरा हम ढक दें। अच्छा, आप जे मिट्टी के बर्तन के इस्तेमाल के लिए बनी, ये सबसे अच्छा लग रहा है हमरा। हाँ, इसमें तेल कुछ नहीं के, ना घी लगे के बा। जी। सीधे खा, स्वस्थ रहा। जी। बच्चे भी पसंद, बूढ़े भी पसंद के, सब कोई पसंद से खाला। हर वर्ग के पसंद आई। हर वर्ग के पसंद वाह। है। ये देखिए छेद छेद हो रहल बा। अच्छा। यह एक खूबी बा, अगर ये छेद छेद हो जाए जी। तो दूध अच्छा से पी। अभी व्हाइट अभी गीला बा, हाँ। अभी नहीं खे सीझल। अगर जौना में छेद ना भी लोकरा का करे, वो सही ना भी वो होता। छेद हो ही, ये माटी के बर्तन जे न कराए। हई भोजपुरी देखी कि माटी के बर्तन जौन ना करा दे। आपके शादी कब के हटे? 1985। 85 में। हाँ, 85। जे आपके पार्लर बाटे ऊ कब आप खोलनी? 1990 में। जे समय हमारा इस जगह पे कुछ ना रहे, पूरा जंगल रहे, वो जी। समय पतिदेव के खातिर हमारे उनका बहुत मन रहे कि पार्लर खोली। जी। उन्हीं के सहयोग से हम पार्लर आज चला रहल बानी। तब रहुआ अच्छा लागत हो कि हमार पहले के कईल मेहनत और हमारा पति देव के जो सपना बा वो पूरा हो रहा बाटे। देखी जले ना, वाह। ये तो दूध पुआ एमे डला गइल बाटे। हाँ, थोड़ा देर छोड़ के अच्छा। फूल जाए, जी। एक बाद हम सब खाए के तैयार बाइए। किंग खाए के तैयारी किंग को जी सजावल जी एकरा के। हाँ, हाँ, अच्छा निकाले। सजाइयो दी। वाह, स्वाद अच्छा लगे। जी। राबड़ी डाल के जी। ये दूध में अपना अनुसार चीनी जरा अधिक लेवे के होई, जी। वैसन चीनी हम जी। कम देने वाली। अच्छा, ये अब हटे। एकरा ऊपर ये गुल्ली बादाम अच्छा। के कटिंग करके कतर के, जी। अब पिस्ता बादाम बा, अच्छा। एकरा ऊपर सजा दे। वाह,
ऐसे केसर दूध में डालल बा राबड़ी में, जी हल्का सा दे दें, अच्छा, बहुत ज्यादा ना डाल के खाए के चाहिए। मतलब आप अपन कला दिखा देनी। तैयार बा ये। देख सकतनी यह दूध पुआ संगीता जी बनौले बनी, पारंपरिक की खाना हटे और बड़ा फेमस बा यहाँ के परिवार में। आपके भी बनावे के मन बा, एक खातिर आप एक बार नोट करें कि कौन कौन चीज आपके चाहिए। दूध पुआ बनावे खातिर चाहिए चावल के आटा, गाढ़ा दूध, चीनी, ड्राई फ्रूट्स और केसर। तो आई देखल जाए दूध पुआ बनावे के प्रोसेस। चावल के आटा में पानी डाल के घोल बना ली, ओकरा के ढक के 2 घंटा छोड़ दी। मिट्टी के तवा के गरम करके उ घोल के डाली और मिट्टी के ढक्कन से ढक के मध्यम आंच पर पका ली और पहले से तैयार गाढ़ा दूध में डाल के थोड़ा देर खातिर छोड़ दी। फिर ड्राई फ्रूट्स और केसर डाल के सर्व करी।